नसीराबाद में अवामी वर्कर्स पार्टी तरफां नौजवान साहिल गांगरो के कातलनि की गिरफ़्तारी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरो कंदड़नि सिंध टीवी न्यूज़ के रिपोर्टर अल्लाह बख्श कुरैशी सां पंहिंजा वीचार हिन रीत में ॾिया। 72 कलाक अॻु तक़रीबन हाँ त खणी ईअं चइजे त 4 ॾींहं अॻु मेड़ शहर में हिकिड़ो 12-13 साल जो नौजवान अगवा थियो है ऐं उन जा एविडेंसिस जेके आहिनि उनजे मालिकनि पुलिस के फौरी तौर ॾिना आहिनि। उनखे शायदियूं अहिड़ियूं आहिनि जेके मैसेज जी सूरत में आहिनि, शायदियूं अहिड़ियूं आहिनि जेके उन सां गॾु नौजवान हुया। उन्हनि खे जेको आहे सो गिरफ़्तार कराइण जी हद ताईं उन्हनि जेको आहे पुलिस खे उहे माण्हू ॾिना आहिनि। साईं 3 ॾींहं पहिरियों जेको साहिल गांगुरु गुम थी वियो उनजो कल्ह राति लाश मिलियो आहे। इन जे लाइ असां इहो मुतालबो था कयूं SSP दादू खां ऐं दादू जे सेशन जज साहब खां त साईं नोटिस वठो, हिन नंढड़े मासूम बालक जो जेको क़त्ल थियो आहे उहो उन बालक जो क़त्ल न आहे पर दादू ज़िले जी समूरी इंतज़ामिया जो क़त्ल आहे। साहिल गांगरे जो ज़्यादती ऐं उन बाद क़त्ल इन ॻाल्हि खे ज़ाहिर थो करे वाज़े सबूत आहे त असांजो जेको कानून आहे उहो आहे ई कोन। दादू ज़िलो जेको हमेशह ॾोहारनि जो गढ़ रहियो आहे ऐं उन में जेको भोतार कल्चर आहे किथे न किथे आउं सम्झां थो त इन नंढड़े जे पोयां नंढड़े जे क़त्ल जे पोयां किथे न किथे भोतार कल्चर शामिल आहे। तमाम ॾुखोंदड़ हिकिड़ो वाक़ियो पेश आयो आहे जेको साहिल हिकिड़ो गांगरो न आहे बल्कि असांजी औलाद वांगुरु हो। असांखे तमामु इन जी शदीद लफ़्ज़नि में असां उन जी पहिरियां त मज़म्मत था कयूं त शहीद सां हेॾो जेको आहे सो हाञो थी वियो। दादू पुलिस खे घुरिजे त इन जा सिंपल मुतालबो आहे, खून ऐं खथूरी कोन लिकंदो आहे। इन क़त्ल खे माना साहिल गांगरो जो क़त्ल न सम्झो वञे बल्कि उतां जे SP उतां जे जेको इंतज़ामिया आहे उन पंहिंजी औलाद वांगुरु इन खे करे ॻोल्हिनि त इहो मां सम्झां थो त जल्दी ॿाहिरि निकिरी ईंदो। जेके उन जा कातिल हूंदा जिन्हनि जा इन में हथ आहिनि, जेके बि उहे अंसर हूंदा उहे ज़ाहिर थी पवंदा। कैमरामैन सजाद कलोड़ो सां गॾु अल्लाह बख्श कुरैशी, सिंध TV न्यूज़, नसीराबाद।